Mr. Ram Babu Entertainment. Music by Vikesh Bhojpuria. झटला सराय रंजन बाजार समस्तीपुर। मोबाइल नंबर 8210764607। अइला कमा के पिया गोर हाथ धोला, मीठा मीठी बात कह के कुछो त बोला। ए राजा अइला कमा के पिया गोर हाथ धोला, मीठा मीठी बात कह के कुछो त बोला। कन्हुआ त पार जैसे बात तोरे के बा, अब के न होइनी मैं कपवो ना कइनी उठल लिया के में कसूरे का बा। अब के न होइनी मैं कपवो ना कइनी उठल लिया के में कसूरे का बा। पहिला गावे जात बानी ए मान जाई लइका लेखा संयरुआ रुसतानी कहब त पहिला गावे जात बानी। बोलो ए राजा जरूरी कबा, अब के न होइनी मैं कपवो ना कइनी उठल लिया के में कसूरे कबा। अब के न होइनी मैं कपवो ना कइनी उठल लिया के में कसूरे कबा। Mr. Ram Babu Entertainment. Music by Vikesh Bhojpuria. Recording by Misal Recording Studio. झटला सराय रंजन बाजार समस्तीपुर। मोबाइल नंबर 8210764607। जैसे रखे समाइल जैसे रखे समाइल अनुराग विकेश अभिलू रे काबा। अब के न होइनी मैं कपवो ना कइनी उठल लिया के में कसूरे काबा। अब के न होइनी मैं कपवो ना कइनी उठल लिया के में कसूरे काबा। अइला कमा के पिया गोर हाथ धोला, मीठा मीठी बात कह के कुछो त बोला। कन्हुआ त पार जैसे बात तोरे के बा, अब के न होइनी मैं कपवो ना कइनी उठल लिया के में कसूरे काबा। अब के न होइनी मैं कपवो ना कइनी उठल लिया के में कसूरे मोबाइल काबा। नंबर 8210764607।